मैं तो जाऊँ मां गांव में। अरे, चाणचकी मैं तो जाऊँ मां गांव, के हो गयो इसो? खेत कानी मेरे बाबा ने भेज दियो। तेरे बाबा ने तो भेज दियो खेत कानी, कोई बात नहीं है, पण आज बाबो कुकर दिख्यो रे? तो खेत में नहीं लगा, काकड़िया कुकड़िया भी रख के। बीनणी लेण जाए के? हाँ। उठ जा, कोई नी, ब्याह में लेट ना हो जा। ले, यो किंगर काम चाल पड़ियो है, कोडा कोडा में न्यारा हो तो गया, अपणे माँ बापां बिना सरे तो कोनी। अरे एक को कसम है रीसलो, दूसरे को कसम है, केरो के मानेगो कोनी। ले के तो द्यूं, के करे नी, पूत तो कपूत हो जे, माँ बाप तो कोई जानी बळे, पेट बळे, काकड़ियां की खेती है। कोई टींगर टोली ले गया तो 12 महीना हो गया, बेलां में पाणी घालते ने, बीजूं बीजूं करते ने, मसां कोई फळ लागी है। ले कुटड़ो तो नी रह गो, बिन कौन जागे डेण ने मानना हो तो। मैं कई सुणे के? हाँ, बोल। बोले तो के ही बो टींगर है, मने लागे सासरे गए बीनणी लेण ने। मने बूझ के गए होगे। थाने बूझ के तो कोनी गयो, बे काकड़िया बीज राखे है। अरे आ तो सुणो ही बोल के गयो के माँ बाप ने कह दी खेत कानी गेड़ो मारियो, मारियो। जाइयो खेत में। नी लागे, टाबरां गेला तो के जावां, जमाई बाळ कोनी खेले करे। हाँ। है के होई जाइयो, अन फेर मैं आऊं गेला हूँ। कोई और टींगर ना बड़ेड़ो है, गाम का सारा खेड़ो है। मैं कही ई टाबरां गेला कोनी होए करे यार, जाइयो। मैं कोन जाऊं, घणी कोन जाऊं, बाळ ने न्यारा होया पहला। आ तेरी रीस तो ले बैठी। मैं कोन जाऊं। हैं। हाँ। के कोन जाओ नी, के करे नी, पूत कपूत हो जे, माँ बाप कोनी हो जा। मैं जाऊं के मैं सुणी लागूं के खेत में फिरती। मैं तो कोन जाऊं। थे ना जाओ नी, तो मैं जाऊं। हैं, आज फलका तू ही खा ली। हाँ, जाओ भलाई। हाँ, जाओ भलाई। बस ये कली को आंटो ना भूल जा तू। मैं कली पीऊंगा। ले, यो कसम तो है नी, सदा ही चोटी बटको भरे। हैं, एंगो तकड़ो काम है। न्यू बेरो कोनी, हंसे की खेती है। अर के हो गयो, बीनणी नी लेण गयो होगो। लोगां टाबर कावड़ लेण जा, धोक मारण जा, तो ही माँ बाप घर सामे। पण एंगे तो कोई दया कोनी। ले, मागो तो बड़े मैं जाऊं, कोई उजाड़ ना कर दे कदी। ले, ऐसी कर दूं फारी। कठे मतीरिया बीजे ले। कोई फिरतो तो कोन दिखे। घरां के कसम सागे नी जीदूंगी। टापी माडी हो जाऊंगी घड़ी शायद। जाऊं रोई, औलाद के मन में तो नी हो जेगी। जण माँ तो कहेगी है, बाप तो कोनी। ले भाई, वा लुगाई बड़ी जिदली लुगाई है, मने तो आप भूख लाग गई, मैं तो आप जाऊं। हैं? कदे वा लड़ ना मरे कहीं सागे। ले, ये तीनों सच्ची कहो भाई, काकड़िया तो सांग पांग पड़े हैं। सच्ची कहो, डबगा मंगा सारे उजाड़ हो जा तो ही जा। ले, ये 2 घंटा में के मरूं, खेत रुखा दूंगी, सागे खाली काकड़िया। ओ ताई, कने बूझ के बड़ी है? अरे मैं तो कह रहा बड़ी एक लिखड़ी है, पर तू केन पूछ के पड़े हो टापी के मां? खेत में ले छोरे को है समझो नी, इन्हें ही आ जा। म्हाने वो छोरो कह के गयो थालो। कु थाने कुण कह गयो? तू केन पूछ के पड़े रे? म्हाने थालो छोरो ही कह गयो। कह गयो म्हालो छोरो? थालो छोरो कह गयो। अच्छो कह गयो तो मने हो के मां गाम जाके हूँ तने कद माकर कह गयो। थाने के कहो, थाने जचे ही कोनी मां बेटा नी। हाँ, म्हारी ना जचे, एडा बड़ा नी हो गया के? थाला घरूं पीसणो करके ल्यांती के मैं जचा कोनी रो रे। पीसणो तो कोनी ल्यांती, फिर जचे तो कोनी। फिर जचा ना तो खूब जचे। अरे काकड़िया इतने तो खूब ही जचेगी। हाँ, बात तो ठीक है। हाँ, बात तो ठीक है। एक गेड़ो छोड़ गए होगे घरां? हाँ, छोड़ गए, मैं बारने छोड़ गया होगे। चलो ही बारू। के बात है, कुकर चलो, मेरा छोरा गया खेत। मने रुखाळी छोड़ गयो आड़े। हाँ, रुखाळी छोड़ गयो। तने तो केरो के हिसाब छोड़ गयो। अरे बगीचा नी तो खेत उबारा हो जा। ना भाई, थाने जाणो पड़ेगो। जाणो पड़ेगो थाने। क्यों बात की कहणा है के थाने जाणो पड़ेगो? तकड़ो काम हो री है। लेकिन मेरो छोरो जाणे और मेरो काम जाणे, और भली चाह नी तो खेत ऊं बारे हो जा। ठीक है, फिर बग जाऊं मैं तो, और हाँ, बग जा, कोनी की है। कह दूंगा मैं जाके मैंने। हाँ, कह दी भलाई। तेरो कै काचर खाया रे कै फोड़े। तकड़ो काम हो रे, ऊपर रोब और मारे, माँ बेटा की थारी जचती कोनी। हाँ। तेली माँ के चुंगायो के मैं, जद होयो के एडो बडो। बोलण ना और मरे। ले, ये काकड़ियो तो पायो। ले, ये बू बेटा हूँ के बेरो है, केरो खुद बदल ज्या। बड़े दो काकड़िया पाए है, और छिया बैठ के खा लियो। और टिंगर को के मन मेरा दिन दिन में ही आवेगो। और यो देख तू एडो सारो, न्यू कोनी ताई लागे, कोई काकी लागे, सीधो ही थाने कण के हो, फलाणो कण के हो। ये नी बे, पाड़ गयो नी डंडी, तो ना होवे तो। ले ये चावली ने बेरो फुटेगो तो जाने दुख करेगी। लड़ सदा सागे राखे करती, राज एकली आगी। सागे लिए हुआ तो भाई बापड़ी एक दो काचर खा लिया, छोड़ लिया, सारा हो जा। और घास ही सांग पांग पाड़ना रो रही। डेणंगा करड़ाई है, बड़ बड़ के राख हो रही है। आए चालियो आवे, मन बेरा चाने जी कर गयो बेंगो। कहो नी मैं कोन जाऊं, छोरा खेत में ही भी क्या आवे। आप ही दियो टापी कानी। टिंगरे सासरा गए नी, जद बोली है, हानी कदी कोन किया, अभी माँ काकड़िया हो रे। अरे, किन्ने फिरे है तू? किन्ने के फिरे, वो थालो खेत रुखाड़ो, वो थालो छोरो कह गयो, वो सासरे गयो है। हाँ। ताई मारे रोला करिया, मने तो काट दियो खेतूं। क्यों? काट दियो, बोले, तू रहने दे, किसी रुखाली करे, काकड़िया खान दो मारा के। काट दी तो काट दी यार, वो मने ही काट दी है। तो थान तो काट दिया, फिर हाँ। माने यार रुखाली राखी, तो ही माने काट दिया। हरीश कोनी, ना मानने करके। चलो भाई, ठीक है। हाँ। आजा फिर, चाह पानी पियाऊं तने। चाह के पिया, मैं ऐसा बोल के, मैंने प्या दी चाह। अरे बा, मने ही प्या दे है चाह पानी। हाँ, तो प्या दे। हाँ। ले, ये काकड़िया ही काकड़िया हो रे, काकड़िया तो टापी में नावड़े ही कोनी। हैं? और देख तू बीनणी है, टिंगर के मुंह कदी को लिखड़्यो। के करनी, आंट चढ़िया लो टूटे। ई बड़ा चकुड़ो तो बेरो कोनी, सीधा ही मटका भरूं के कठे। हैं? पूछ ली मार तो ही। के पूछ ली, एको कसम के एको कोनी। ले, आज को घड़ी साथ में, न्यू तो जी ठिकाई है खाने पीने की। पांच सात ले जाऊंगी, फ्रिज में धर धर के खाऊंगी। और एक खींचा की मोटे आना हो, वो ही केरो किने रुक गयो, वो केरो के कहेगो। कोनी आवड़ियो के करा? अड़ियो के कोनी आवड़ियो, दिन छिपरे है, को चाह को पानी मने मारू है के? काकड़ियो खा ले, मरदो मरे। हाँ। अरे मैं कहो नी घड़ी साथ थे बग जाओ खेत में, गेला भातो लेके आऊं अरे। हूँ कहो ही, मरा के घंटा 2 घंटा रुखाली कर दे यार तो, फेर ही जामेड़ो है, अर बोरा में बोरा जो मिले वो के कहो। और के कहो, वो रोला करो। क्यों रोला करो? की चक दियो बेंग रोला करो? वो कहो, मैं धानी संभला गयो खेत। वो टिंगर के गयो, के बेने? हाँ, हाँ। फेर के हो गयो, के गयो तो? बेरा किता काकड़िया घरा ले गया और किता का पर खेत में छोड़ गया यो है। थारो बड़ो पेट बड़े पड़ोसियां खातर। ए पड़ोसी भाई सागी है। टूंटी को पानी कोन भरण देता अबे। अच्छा। अच्छा, गलड़ी बात है तो जाओ भूल। टापी में रहियो घड़ी साथ, मैं पाऊं रोटी राटी, और फिर आज जियो गेला हूं, ठीक है? ठीक है। और कचर कुचर खा लियो एक आधा माड़ मोटो। वो तो रोटी बहुत मने भूख लाग रही है। भूख लाग रही है। हाँ। रोटी के पो सागे ही चालांगा, छोरो आई गयो। आण लाग रही है की ना कहियो, ओछो लंबो। आजकल टेम है माड़ी। ना, कोनी को। न्यारा हो गया था थारो, के लिए आपका दमा पर हो गया। थे महीना दिन ही होया नी। ए तो 12-6 महीना रहा तो आ। के बात राजा? जाइए सासरे। जाइए। तावळे ही आ गयो फिर तो, हैं? तावळे फिर मोटरसाइकिल देर की लग गई। हाँ जी। दूर तो आज कोनी। कई देर तो रहणो तने? अरे राखे वा तेरी माँ गळ पड़ गई यार। तो माँ तो तन मेरा दिमाग इसो ही है, सदा ही। इसो ही किया, वो काट दियो, वो जांदो रहा हूँ। नहीं, कह दे, अभी मैं संभला के गए है। के संभला के गए? बोले, तू जांदो ही रहा हूँ, तब जाके माँ से उखाड़ दूंगा। कोई नहीं, मैं जाऊँ घरे फिर। मैं आप कोन बड़न दूँ चिड़ी। नहीं, कह के तो बानी गयो, बावे खोट कोनी। अर तने संभला गयो। तो तू कह, मैंने कह दिया, कह, मैंने कह दिया, नहीं तो मैं घर आऊँ, इतनी देर में तू रे डंगर आज ये खेड़ो है, फिर सारे काम गए। अच्छा, चलो ठीक है फिर। ठीक। तुम्हारा अर्जन केम ललकारे हो? बैठ जा। नहीं, बे ललकारे केम हो, बे संभला के गयो। अरे राजो के तेरो घरां पाळेड़ो हो, संभला के गयो। पड़ोसियां सागे पाणी लगवा, सारो सिस्टम म्हारो सागे चले। हाँ, थारो सारो सिस्टम सागे चले। आजकल औलाद को माँ बाप तार दियो, ये संभला के गयो हूँ। संभला के तो गयो, कोई बात नहीं, बेंगो पाणी जमा ही उतर गयो है। और मैं की को लागा के रे? लागो तो मैं जदी कह के गयो थाने। तो तू बेनी के गयो, माने ही के गयो, फिर मने केमी के हो? तो मैं तो थारो मन ही देखो, मैं क्यूकर आओगा कोनी। अरे, तू म्हारो मन देखणा कद हो गयो? सुणे है के थाने? हाँ। बैठे हो जाओ। सुण ली के टिंगर की, के माँ मैं तो थारो मन लियो, थे सच्ची का चालो घरां। अरे तो मैं तने कह्यो, तू मानी कोनी। मैं के करूं, मैं करूं, कुकर ही पून लागे भाई, ठीक है, मने के बेरो बूझो हिस्सो है। हाँ। हैं, के होई चार पांच काकड़िया चक लियो, रुखाळे इतना तो ले लियो। और हैं, चलना घरां, माने के बेरो औलाद ही मन ले। हैं, तकड़ो काम हो रही है। ले बेटा, लफ दे ले। हाँ। हैं, अपन तू मन लेवा नी के करे, घरां लाल पर। तो रांड बळी जाए, ये आगे सरकिया। देखी रांड मुंडा तो करा ना, ऊपर त्योहार आ रहे सिर पर। आ छोरा, याद राखी तू, माँ के कहेगी। हैं, आवेगो तो तू म्हारे कने। मैं तो मन देखो भी कुकर। हाँ, म्हारो मन देखे कोनी तो इब तई। हैं, एडा एडा जाम दिए इब तई मन ही देखे। आ जा, इब तू के करे रे? चलो तो मैं के करे? सुण लियो बाबू बेटा को। वो बेटा खूब सुणे मैं तो। रांड मानना कोनी। मैं तो खेर मानू कोनी। हाँ। अपने इब गांव में जो आगे रांड मुंडा ना करो, मन तो कणी रांड के ही कोनी आज तई। हाँ। ज्यादा नाजी दे करो। चार खातर शान दे दी होगी। बेरो कोनी, हाँ? चार काचरा खातर, एक पांच काचरा खातर। मेरी बात सुणो, हाँ। हैं, लोग हंसेगा, बास में ना के दियो, मैं खेत रुखाळा टिंगर गळ पड़ गयो। हैं, और थे के देखो टेढ़ा टेढ़ा, हैं, ध्यान राखियो, आजकल बू बेटा ही मन ले, हैं, के जे माँ बापा ने रुखाळी करे कोई और, टेम इसी आ रही है, और काचर खाणा जी करे नी, तो चाला जियो, 10 रुपया किलो दिया, माले खेत में ही है, वो तो नी करे देता, उस दांग रीस लोई है, कि बड़ा दूसर को है नी। आ सारा ने राम राम।